राम राम भाई सारया नै। पहले के लोग जो थे, बड़े भोले होया करते, बड़े सीधे साधे होया करते, पर दिल के बहुत साफ होया करते। कोई भी काम करया करते, बड़ा दिल लगा के करया करते, खुश होके करया करते। कोई भी मंत्र वगैरह है, चाहे दो लाइन आंदी हो, बड़ा ध्यान तै, प्यार तै अर खुश होके न बोल्या करते। आजकल तो ले सब आवै हैं मंत्र तो घणे, अर उनमें एक नहाण का मंत्र था। आप सब नै भी आंदे होंगे नहाण का मंत्र, नहांदी हाणी जो बोल्या करें। मेरी माँ भी बोल्या करती, नहांदी पाणी हाथ में लेके न एक मंत्र बोल्या करती। तो आप कमेंट में जरूर बताइयो कि आपने यो मंत्र सुण्या है कि नहीं सुण्या। अच्छा, नहाण का भी मंत्र होया करे के माँ, नहाण लागे जिद? हाँ, नहाण का भी मंत्र हो सै। अच्छा, के कह्या करें? पाणी, हाँ। पाणी हाथ में लेवै बाल्टी में तै, तो हाँ, हाँ। जल मिले सो हर मिले, अंतर रहे अलेख। जल का जामा पहर के हर का मंदर देख। जल ताता जल सीला, जल में जादू बसै, कदे न झपै काल। स्यों स्यों करणी भागती, प्रभु दीन के दीवाल, जगत के स्वामी। अच्छा, यो नहांदी हाणी कह्या करें। ये नहांदी हाणी कह्या करें, जल हाथ में ले ले। अच्छा, ये तो बहुत बढ़िया है। बढ़िया है।